नमस्कार प्रणाम रउआ देखा तनी खेत खलिहान ब्लॉक। फिलहाल हम पहुंच गइल बानी इजरा चांदपुर पोस्ट हरनाथपुर में। उहे हरनाथपुर जहां पे श्री कृष्ण राधा के मंदिर यहाँ पे मौजूद बा सामने। और यहाँ पे हम लोग बता दी कि हमार प्रयास रहेला हमेशा कि चैनल पर वो लोग के ये धरती से जुड़ हकीकत चीज आ जौन धरोहर बा उ चीज दिखावे के और लिया के पूरा प्रयास रहेला। और यही बीच हम पहुंच गए बानी इजरा चांदपुर में। और यहाँ के एगो अद्भुत यहाँ पे मंदिर बा और अद्भुत यहाँ पे बाबा बानी। और उहाँ के बारे में जाने में रउआ लोगिन तो काफी अचंभित हो जाए। काहे से आकि घेवड़ा से लेके आलू तरोई गाजर जौन चीज कच्चा फल बा उहे के मतलब कहल जाओ तो उहे के आहार बा। कच्चा कोनो भी सब्जी बा उ खा के उहाँ के सन 1985 से लेके अभी तक ए बाबा मौजूद बानी। लेकिन अभी नहीं की काहे से कि यहाँ से कहीं गइल बानी बाबा भ्रमण में और गांव के लोग बा यहाँ से सारा सच्चाई हम बतावे के और वो लोग के दिखावे का प्रयास करें। और हम एक और ही बात बता दी कि ई जोन यहाँ पे जोन मंदिर बा इजरा चांदपुर पोस्ट हरनाथपुर में, यहाँ पे 52 द्वार वाला यहाँ पे मंदिर के यहाँ पे शिलान्यास बहुत जल्दी यहाँ पे कल जाये। काहे से कल जाए कि बिहार में 52 द्वार वाला मंदिर कहीं वालों के देखे के ना मिली। तो चलो हम कैमरामैन से कहें थोड़ा सा गांव के यहाँ पे ग्रामीण लोग बनी यहाँ पे थोड़ा सा फोकस करी और थोड़ा सा पूरा हम सच्चाई जाने के और वो लोग बताए पूरा प्रयास करें। सबसे पहले बाबा थोड़ा सा नाम बताइए अपन। हमारा नाम रामाकांत यादव। कौन गाँव है? इजरा है। इजरा चांदपुर जी। सिवान में पड़ेला। हाँ सिवान में पड़ रहा। अच्छा एगो बात बताई हमने को सुननी है जाके जोन बाबा जोन कचाहा बाबा नाम है। कचाहा बाबा जोन बानी वहाँ के घेवड़ा तरोई गोभी लौकी सब चीज खा जानी। सब भी सेब बतावला खानी ना आग के देखावला खानी कोनो चीज मतलब आगे के देखावल खइबे ना करे। रउआ लोग भी कब सुनले रहनी है ऐसन बात? अच्छा दूध पिए नहीं बाबा ओकरा के ओट ना पिए। होटल दूध ना पिए ना कोनो चीज होगो काचा एकदम काचा। तो महाराज सब देखी कहल जाला कि धरती पर ये बिहार के धरती पर ऐसा ऐसा तपस्वी साधु महात्मा लोग बानी लो जोन की उहाँ लोग के बारे में जानल बहुत जरूरी बा। ये धरती के जोन भी साधु संत महात्मा बानी लो और देखी वही के परिणाम एक गांव में यहाँ पे कचाहो बाबा बानी जोन की कोनो भी चीज बा ना कच्चा कोनो भी चीज वहाँ के खा के और अपन जोन कहल जाला कि जोन शरीर जोन बा आज भी वहाँ के शरीर कहल जा तो 1985 से लेके और आज भी देखे ना तो एकदम यंग बानी। और चलिए हम बहुत जल्दी वहाँ लोग वीडियो रोल चैनल पे लेके आए हम तो चलिए और भी कुछ जाने का प्रयास करल जा। बाबा बताई यहाँ पे जो मंदिर जो बने वाला बा 52 द्वार के 52 द्वार के 52 द्वार हाँ वही के निर्माण है। का मतलब का कौन ऐसा वजह हुआ कि मंदिर यहाँ पे 52 द्वार के बना? बाबा के उद्देश्य बा 52 द्वार के मंदिर बनावे के शुरू से वही पर कच्चा फरहारी बाबा बनी ले यही के उद्देश्य बा वहाँ के बनाइबे करे। अच्छा हाँ ये मंदिर कहीं बा ना। अच्छा एक सपना देखी कर वाला ही बनी रहुआ सामने लोग होता है और ये उद्देश्य बनावे का मतलब कहे का मतलब हमारी बा कि 52 द्वार के काहे बनी है मंदिर? तब 52 द्वार का वहाँ के नहीं बता दीजिए काहे बनी। बाकी हमनी के तो देखे में 52 द्वार खातिर वहाँ का शुरू से निर्माण कर बनी बनावे के फिर में बनी। हाँ 52 द्वार का। चलिए यहाँ पे एक दिन और बानी बाबा यहाँ से हम बात करें थोड़ा सा आई थोड़ा सा कैमरामैन से थोड़ा सा सामने बढ़े। वो एक बात बताई नाम बताई थोड़ा सा। अशोक प्रकाश शर्मा। अशोक प्रकाश जी बानी यहाँ के यही गांव के हनी रुआ ना? हाँ। तो मतलब 52 द्वार के यहाँ पे मंदिर यहाँ पे शिलान्यास 52 द्वार के मंदिर बनावे के बाबा का उद्देश्य ही बा कि 10 गो अवतार में 52 अवतार रहल। इसलिए कि भारत वर्ष में अभी 52 द्वार के मंदिर कहीं नहीं है। तो वही 52 अवतार रहल भगवान के विष्णु भगवान के वही के लेके बाबा का उद्देश्य बा कि 52 द्वार का मंदिर बनवाई। अच्छा हाँ तो कहे का मतलब कि बिहार में तो मंदिर कहीं नहीं के जी? बिहार में का अरे बिहार का पूरा भारत वर्ष के चैलेंज के साथ बजे 52 द्वार के मंदिर नहीं, बहुत मंदिर बा लेकिन 52 द्वार के मंदिर नहीं है ना। देखिए कहल जाओ तो बहुत ऐतिहासिक मंदिर होके वाला बा। अगर जौना टाइम बन जाओ कबले बने हैं कबले बने के मतलब अब रह गए कि बाबा का तो प्रयास बहुत बा लेकिन अर्थ के बहुत जरूरी बाटे। अर्थ के कमी के कारण अभी लटपट चल रहा बा लेकिन एकरा बन जाए के उद्देश्य बाटे लोग के ध्यान बाटे। अच्छा एगो बात बताई ये बात सच्चा है कि बाबा जौन बानी गोभी घेवड़ा तरोई लौकी प्याज सब काचा खानी? हाँ जितना सामान हाँ पूरा सच्चाई के साथ बाटे जे
कच्चा सामान टोटली वहाँ के खानी। ए महाराज अच्छा प्याज लहसुन प्याज ना खानी कैसे पूरा मतलब शाकाहारी बाबा हमारी ठीक बा। एगो बात बताई हाँ फलाहारी बाबा मतलब फल फ्रूट घेवड़ा साग सब्जी सब खानी ठीक बा। अन्न नहीं खा मतलब आटा चावल ई बात कुछ ना सिर्फ मतलब यह साग सब्जी फल फ्रूट खा के देखिए हम लोग का बता दें कि ये गांव में देखिए ये सब ग्रामीण लोग हनी लो और जरूर सच्चाई बाकायदे कि बाबा भी बानी ना मठिया पर और मंदिर पर कैसे वहाँ गई बनी बलिया जिला कैसे वहाँ के जो भक्त लोग बानी लो श्रद्धालु बन लो काफी दूर दूर से वहाँ लोग के जजमान निकालो बानी लो और वही से यहाँ से बलिया जिला गई बनी आए तो बहुत जल्दी चैनल पे ये वीडियो देखे के मिली। चलिए ये बात सच्चाई है थोड़ा सा कैमरा मैन कह ये बात सच्चाई है कि बाबा मतलब कच्चे दूध पिए नहीं हाँ सब कुछ पूरा कच्चे खाई नहीं महाराज। तो देखे अगर बात कही जाओ तो हाइजीनिक के मामला में तो कच्चा दूध आदमी अगर रेगुलर अगर पी जाओ तो पेट में कीड़ा पड़ जाला ना तो वहाँ के देखे तो शरीर वही तंदुरुस्त बनी पूरा। 95 वर्ष की उम्र चलता है अभी देखे हम लोग 95 वर्ष की उम्र में भी आज भी जो तपस्या वहाँ के एकदम बरकरार बा। यही से कहल जाला कि बिहार के धरती से जे भी साधु महात्मा जे भी साधु संत लोग बानी लो और आज भी हठा चंगा एकदम देखे के मिली काहे से वहाँ लोग तप जौन बा न सीधा भगवान के द्वार तक पहुंचेला। ये बात सच्चाई है हाँ जी। अच्छा चलिए यहाँ पे देखिए बहुत लोग बानी लोग कैसे आके कहल जाओ तो यहाँ पे जो मंदिर जो बने वाला बा काफी यहाँ पे भव्य तरीका से और भी बनल बा। यहाँ पे जो पुराना मंदिर बा यहाँ पे कौन देवी देवता के यहाँ पे मंदिर बा कौन भगवान के सब विष्णु भगवान के कुल मंदिर बा। अच्छा विष्णु भगवान राम जानकी के मूर्ति बा। लेकिन हम बताएं कि अभी भी जो मंदिर यहाँ पे जो दिखाई दे रहा बा कैमरामैन से कहें हाँ थोड़ा सा कैमरामैन से कहें थोड़ा सा आगे आई और मंदिर का जो बा न काफी यहाँ पे बारीकी से और काफी यहाँ पे देखिए काफी खूबसूरत है मंदिर है वो लोग दिखाई देते हुई देखी है मंदिर देखी हम कैमरामैन से कहें दिखावे के पूरा देखी तो मंदिर बा काफी पुराना दिख रहा बा और काफी खूबसूरत मंदिर आज भी बरकरार बा रोड देख रहा बनी लो। और चलिए रो देख रहा बनी लो जो न्यू जोन बा मंदिर के 52 द्वार मंदिर के न्यू जोन बा देखिए यहाँ पे सब यहाँ पे दिखाई दे रहा बा काफी दूरी में ये मंदिर के न्यू रखल गई बा 52 द्वार के ये मंदिर यहाँ पे बने वाला बा। हम कैमरामैन से कहें पुराना जो मंदिर बा वो दिखाई काफी यहाँ पे हस्तकाली जो पुराना जो तरीका से मंदिर के जो बनावल बा डिजाइनिंग दियल बा काफी खूबसूरत लोग दिखाई देते हुई देखिए। और चलिए हम मंदिर में थोड़ा सा अंदर हम प्रवेश कराएं और वो लोग दिखाए का पूरा प्रयास कराएं। चलिए कैमरामैन से थोड़ा सा आगे धीरे धीरे बढ़ चली आई देखिए ये सिवान जिला के हरनाथपुर में ये मंदिर मौजूद बा और देखिए इजरा चांदपुर में और देखिए यहाँ पे राम लक्ष्मण सीता यहाँ पे देखिए कृष्ण भगवान भी बानी विष्णु भगवान भी बानी लक्ष्मी जी भी बानी काफी यहाँ पे देवी देवता लोग यहाँ पे मौजूद बानी। चलिए तो लोग देख रहा बानी लोग काफी जो लागत से मंदिर के बनावल गई बा सारा देवी देवता यहाँ पे मौजूद बानी और कहल गई बा शंकर भगवान की देखिए हम रोले को बताई कि जो मंदिर बा जो देखिए मंदिर बा यहाँ पे सारा देवी देवता के यहाँ पर स्थापित बानी रो देख रहा बानी लो और यहाँ पे जो बात सबसे पहले हम जाने का प्रयास करें यहाँ पे बहुत भारी यहाँ पे यज्ञ भइल रहे वो कब भइल रहे बाबा कब भइल रहे यहाँ पे 2001 में। अच्छा 2001 में यानी हमारा लगा था कि 25 साल तो हुई गई ओइसन जगह आज ले देखे के ना मिलल। अच्छा 15 दिन लगता है वही टाइम में मंदिर मतलब वही टाइम तैयार है। ये जवार के सारा बाजार के सामान उड़ा गए पता लगिलास अच्छा मिलबे ना करे मेहदार से पूरा इनके पता काट के ले आवे पड़ल। हाँ सारा उड़ा गए बाजार के। चलिए जोन यहाँ पे जोन 52 द्वार के यहाँ पे जोन मंदिर बने वाला बा वो मंदिर के जोन जितना भी जोन रहस्य बा वो चीज का हम रोल को बताए के कोशिश करें। हम कैमरामैन से कहें थोड़ा सा चलिए थोड़ा सा आगे हम रोल को दिखाए का प्रयास करें। तो चलिए रोल देख रहा बनी लो सिवान जिला के इजरा चांदपुर में हरनाथपुर जोन हवे रघुनाथपुर क्षेत्र में आवेला और वहां पे मौजूद बनी अब 52 द्वार के जो मंदिर के जो नक्शा बा कैसन मंदिर बनी। तो चलिए कैमरामैन से कम थोड़ा सा फोकस करिए मंदिर के देखी और जो डिजाइनिंग दे रहा बा देखी काफी यहाँ पे द्वार दिख रहा बा ये मंदिर में 52 द्वार कहल गई बा कि इंडिया में अगर ऐसा मंदिर खोजल जाओ तो ना मिली जाना टाइम ये मंदिर बनी वो ऐतिहासिक मंदिर होके वाला बा
कैमरा में से हम थोड़ा सा और जूम करी और काफी यहाँ पे थोड़ा सा दिखाई जो देखी श्री विष्णु भगवान 52 द्वार मंदिर जो की यही गांव में इजरा चांदपुर में यहाँ पे बने वाला बा और न्यू रख दिहल गई बा यहाँ पे। अब बहुत जल्दी यहाँ पे तैयार होके वाला बा। देखिए निर्माणकर्ता यहाँ पे हम सबसे मेन महत्वपूर्ण बात बा, निर्माणकर्ता श्री ध्रुव नारायण साधु जी कच्चा फलाहारी बाबा बनवा रहे हैं। यानी जो यहाँ पे जो बाबा जो यहाँ पे देख रेख करे नी, यहाँ पे जो मंदिर बनवाए बानी वो कच्चा फलाहारी बाबा हनी जेकर कहल जाओ तो कचाहा बाबा के नाम से वहाँ के पूरा फेमस बानी और काफी वहाँ का श्रद्धालु जो बा काफी दूर दूर से बानी लो। अभी फिलहाल नहीं की ये मटिया पर मंदिर पर, नहीं तो वहाँ के हम लोग के बीच में ले थी। अब बहुत जल्दी इस चैनल पे बाबा के इंटरव्यू लाइव इंटरव्यू हम ले आए तो ओकरा खातिर इंतजार करें। अब बहुत जल्दी हम लिए वाले बानी। तो चलिए कैमरामैन अमित जी के साथ अजय, बहुत बहुत धन्यवाद।